ਸੱਤ ਮੁਹਰਰਮ ਨੂੰ ਪਾਣੀ ਬੰਦ ਹੋਇਆ, ਅੱਠ ਮੁਹਰਰਮ ਨੂੰ ਵੀ ਪਾਣੀ ਬੰਦ ਦੇ, ਨੌ ਮੁਹਰਰਮ ਨੂੰ ਵੀ ਪਾਣੀ ਬੰਦ ਦੇ, ਦਸ ਮੁਹਰਰਮ ਨੂੰ ਵੀ ਪਾਣੀ ਬੰਦ ਦੇ। ਵਾਰੋ ਵਾਰੀ ਮੇਰੇ ਇਮਾਮ ਦੇ ਸਾਰੇ ਸ਼ਹਿਜ਼ਾਦੇ ਇਜਾਜ਼ਤਾਂ ਲੈ ਕੇ ਅਤੇ ਜਾਮੇ ਸ਼ਹਾਦਤ ਨੋਸ਼ ਕਰਦੇ ਜਾ ਰਹੇ ਨੇ। ਤਿੰਨਾਂ ਦਿਨਾਂ ਦੇ ਭੁੱਖੇ ਔਰ ਪਿਆਸੇ ਨੇ, ਜਿੱਥੋਂ ਸਾਰੇ ਤੁਰ ਗਏ, ਸਾਰੇ ਤੁਰ ਗਏ, ਅਤੇ ਵਾਰੀ ਆ ਗਈ ਮੇਰੇ ਇਮਾਮ ਦੀ, ਵਾਰੀ ਆ ਗਈ ਮੇਰੇ ਇਮਾਮ ਦੀ। ਮੇਰੇ ਇਮਾਮ ਨੇ ਆਪਣੇ ਬਾਬਾ ਦੀ ਤਲਵਾਰ ਲਈ, ਆਪਣੀ ਭੈਣ ਜ਼ੈਨਬ ਨੂੰ ਆਖਰੀ ਸਲਾਮ ਕਰਨ ਵਾਸਤੇ ਜਿਸ ਵਕਤ ਹੁਜਰਤ ਗਏ ਨਾ, ਕਿਹੜੀ ਭੈਣ ਹੈ? ਇਹ ਉਹ ਭੈਣ ਹੈ ਜਿਹਨੇ ਆਪਣੇ ਪੁੱਤਰ ਦੀਨੇ ਇਸਲਾਮ ਤੋਂ ਕੁਰਬਾਨ ਕਰ ਦਿੱਤੇ ਨੇ, ਜਿਹਨੇ ਸਭ ਕੁਝ ਕਾਇਨਾਤ ਵਿੱਚ ਹੁਸੈਨ ਵਰਗਾ ਵੀਰ ਕੋਈ ਨਹੀਂ ਅਤੇ ਜ਼ੈਨਬ ਵਰਗੀ ਭੈਣ ਕੋਈ ਨਹੀਂ। ਜਦੋਂ ਭੈਣ ਨੇ ਵੀਰ ਵੱਲ ਵੇਖਿਆ ਨਾ, ਅੱਜ ਵੀ ਵੀਰ ਜਦੋਂ ਭੈਣਾਂ ਦੇ ਘਰ ਤੁਰ ਜਾਂਦੇ ਨੇ, ਖੁਦਾ ਦੀ ਕਸਮ ਵਿੱਚ ਚਾਹ ਚੜ੍ਹ ਜਾਂਦੇ ਨੇ ਭੈਣਾਂ ਨੂੰ, ਅਗਰ ਖਾਵਤ ਰੋਜ਼ ਦਾ 5000 ਦੇਵੇ ਅਤੇ ਭਰਾ ਸਾਲ ਬਾਅਦ 500 ਈਦ ਦੇ ਛੜੇ, ਅਤੇ ਉਹਨੂੰ 5000 ਦੀ ਇੰਨੀ ਇੰਨਾ ਹਾਂ ਕਦਰ ਤਾਂ ਹੁੰਦੀ ਹੈ, ਲੇਕਿਨ ਇੰਨਾ ਚਾਹ 5000 ਦਾ ਨਹੀਂ ਚੜ੍ਹਦਾ ਜਿੰਨਾ ਉਹ ਵੀਰ ਦੇ ਦਿੱਤੇ 500 ਦਾ ਚੜ੍ਹ ਜਾਂਦਾ। ਪੂਰੇ ਮੁਹੱਲੇ ਨੂੰ ਪਤਾ ਹੁੰਦਾ ਮੇਰਾ ਵੀਰ ਮੈਨੂੰ ਈਦ ਦੇ ਕੇ ਗਿਆ ਹੈ। ਕਦੇ ਭੈਣਾਂ ਤੋਂ ਕੰਢ ਨਾ ਕਰੀ, ਭੈਣਾਂ ਤਾਂ ਇੰਨਾ ਦੁੱਖੜੀ ਵਾਲੀਆਂ ਨੇ, ਤੇਰੇ ਕੋਲ ਕੀ ਲੈਣਾ? ਇਹ ਤਾਂ ਉਹ ਭੈਣਾਂ ਨੇ ਜਿਹੜੀਆਂ ਕਚਹਿਰੀ ਜਾ ਕੇ ਆਪਣੇ ਹਿੱਸੇ ਦੀ ਜਾਇਦਾਦ ਤੇਰੇ ਨਾਮ ਕਰ ਆਉਂਦੀਆਂ ਨੇ, ਅਤੇ ਸਾਰੀ ਜ਼ਿੰਦਗੀ ਸਿਰਫ ਤੇਰੀ ਇੱਕ ਮੁਸਕਰਾਹਟ ਨੂੰ ਕੁਰਬਾਨ ਕਰ ਦਿੰਦੀਆਂ ਨੇ ਕਿ ਸਾਡਾ ਵੀਰ ਇੱਕ ਵਾਰ ਆ ਕੇ ਸਾਨੂੰ ਮਿਲ ਲਵੇ ਜਾਂ ਸਾਨੂੰ ਆਪਣੇ ਘਰ ਹੀ ਬੁਲਾ ਲਵੇ। ਕਦੀ ਭੈਣਾਂ ਉੱਤੇ ਦਰਵਾਜ਼ੇ ਬੰਦ ਨਾ ਕਰੀ, ਖੁਦਾ ਦੀ ਇੱਜ਼ਤ ਦੀ ਕਸਮ ਹੈ, ਮੇਰੇ ਕਰੀਮ ਤਲਜਪਾਲ ਆਕਾ ਨੇ ਬੜੇ ਪਿਆਰ ਕੀਤੇ ਭੈਣਾਂ ਦੇ ਨਾਲ। ਮੇਰੀ ਸਰਕਾਰ ਦੀ ਸੁਤੇਲੀ ਭੈਣ ਹਜ਼ੂਰ ਦੀਆਂ ਐਸੀਆਂ ਮਿਸਾਲਾਂ ਹਜ਼ੂਰ ਨੇ, ਹਜ਼ਰਤ ਸ਼ੀਮਾ ਜਦੋਂ ਹਜ਼ੂਰ ਦੀ ਖਿਦਮਤ ਅੰਦਰ ਆਈਆਂ ਨੇ, ਹਜ਼ੂਰ ਨੇ ਐਸਾ ਨਵਾਜ਼ਿਆ, ਐਸਾ ਨਵਾਜ਼ਿਆ ਕਿ ਕਿਆਮਤ ਦੀ ਸਵੇਰ ਤੱਕ ਉਮਤ ਯਾਦ ਕਰਦੀ ਰਹੇਗੀ। ਹਜ਼ੂਰ ਨੇ ਜਿਤਨੇ ਕੈਦੀ ਉਹਨਾਂ ਦੇ ਕਬੀਲੇ ਦੇ ਫੜੇ ਹੋਏ ਸਨ, ਸਾਰੇ ਛੱਡ ਦਿੱਤੇ। ਔਰ ਆਪਣੀ ਭੈਣ ਨੇ ਜਦੋਂ ਰੁਖਸਤ ਕੀਤਾ ਤਾਂ ਬੇਸ਼ੁਮਾਰ ਭੇੜਾਂ, ਬੇਸ਼ੁਮਾਰ ਬੱਕਰੀਆਂ ਅਤੇ ਭੈਣ ਆਏ ਵੀ ਭੁੱਲ ਭੁਲੇਖੇ, ਤੂੰ ਮੈਂ ਜਾ ਭੈਣੇ, ਤੂੰ ਵੀਰ ਕੋਲ ਆਈ ਹੈ, ਵੀਰ ਤੈਨੂੰ ਇੰਝ ਅਲਵਿਦਾ ਕਰੇਗਾ, ਕਿਆਮਤ ਦੀ ਸਵੇਰ ਤੱਕ ਵੀਰਾਂ ਨੂੰ ਪਤਾ ਚੱਲ ਜਾਏਗਾ ਕਿ ਭੈਣਾਂ ਆਉਣ ਅਤੇ ਇੰਝ ਅਲਵਿਦਾ ਕਰਨਾ ਹੈ। ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਮੇਰੇ ਮੁਸਤਫਾ ਕਰੀਮ ਦੇ ਗੁਲਾਮੋ, ਕਦੀ ਭੈਣਾਂ ਨੂੰ ਕੰਨ ਨਾ ਕਰਿਆ ਜੇ। ਜਦੋਂ ਸਾਹਮਣੇ ਸਿੱਖਦਾ ਜ਼ੈਨਬ ਆਈਆਂ, ਮੇਰੇ ਪਾਕ ਇਮਾਮ ਵੱਲ ਵਿਖਿਆ, ਕਹਿ ਲੱਗੀਆਂ ਬਾਈ ਜਾਨ ਥੋੜ੍ਹੀ ਦੇਰ ਠਹਿਰ ਜਾਓ। ਆਪ ਕਹਿੰਦੇ ਨੇ ਬਹਿਣਾ ਹੁਣ ਠਹਿਰਨ ਦਾ ਟਾਈਮ ਕੋਲ ਨਹੀਂ, ਜਲਦੀ ਨਾਲ ਮੈਨੂੰ ਇਜਾਜ਼ਤ ਦੇ, ਮੈਂ ਜਾ ਰਿਹਾ ਵਾਂ। ਸਾਰੇ ਅਲੀ ਅਕਬਰ ਵੀ ਤੁਰ ਗਏ, ਅਲੀ ਅਸਗਰ ਵੀ ਤੁਰ ਗਿਆ, ਉਹਨੂੰ ਮੁਹੰਮਦ ਵੀ ਤੁਰ ਗਏ ਨੇ, ਸਾਰੇ ਸ਼ਹਿਜ਼ਾਦੇ ਤੁਰ ਗਏ ਨੇ। ਇਸ ਵਾਸਤੇ ਹੁਣ ਮੇਰੀ ਵਾਰੀ ਆ ਗਈ ਅਤੇ ਕਿਸ ਵਕਤ ਮੇਰੇ ਪਾਕ ਇਮਾਮ ਨੇ ਆਖਿਆ ਨਾ, ਅਤੇ ਭੈਣ ਕਹਿੰਦੀ ਵੀਰਾ ਥੋੜ੍ਹੀ ਦੇਰ ਠਹਿਰ ਜਾ। ਆਪਨੇ ਗੱਠੜੀ ਖੋਲ੍ਹੀ ਕਿ ਬਲੱਗ ਖੜੀ, ਗੱਠੜੀ ਖੋਲ੍ਹ ਕੇ ਅਤੇ ਪੁਰਾਣੇ ਜੀ ਦਸਤਾਰ ਜਿਹੜਾ ਨਾ ਮੇਰੇ ਇਮਾਮ ਦੇ ਸਿਰ 'ਤੇ ਬੰਨ੍ਹਣੀ ਸ਼ੁਰੂ ਕਰ ਦਿੱਤੀ। ਜਿਹੀ ਦਸਤਾਰ ਮੇਰੇ ਇਮਾਮ ਦੇ ਸਿਰ 'ਤੇ ਬੰਨ੍ਹਣ ਲੱਗੀਆਂ ਨਾ, ਅਤੇ ਮੇਰੇ ਇਮਾਮ ਕਹਿੰਦੇ ਨੇ ਭੈਣੇ ਪਹਿਲੀ ਤਿਆਖੀ ਦਸਤਾਰ ਤੇਰੇ ਕੋਲ ਪਵਾ ਲਗਾਵਾਂ, ਅਤੇ ਭੈਣਾਂ ਤੇ ਨਵੇਂ ਕੁੱਲੇ ਪਾਉਂਦੀਆਂ ਨੇ ਭਰਾਵਾਂ ਨੂੰ, ਅਤੇ ਤੂੰ ਪੁਰਾਣੀ ਦਸਤਾਰ ਪਾ ਰਹੀ ਹੈ। ਅਤੇ ਆਪ ਕਹਿੰਦੀਆਂ ਨੇ ਵੀਰਾ ਇਹ ਦਸਤਾਰ ਆਮ ਨਹੀਂ, ਇਹ ਉਹ ਹੀ ਦਸਤਾਰ ਹੈ ਕਿ ਜਦੋਂ ਨਾਨਾ ਮੇਰਾਜ 'ਤੇ ਗਏ ਸਨ ਇਹ ਹੀ ਦਸਤਾਰ ਪਾ, ਨਾਨਾ ਜਾਨ ਨੇ ਇਹ ਦਸਤਾਰ ਮੇਰੇ ਨਾਨਾ ਨੇ ਅੰਮੀ ਜਾਨ ਨੂੰ ਦਿੱਤੀ ਸੀ, ਅੰਮੀ ਜਾਨ ਨੇ ਮੈਨੂੰ ਦਿੱਤੀ ਸੀ, ਔਰ ਮੇਰੀ ਅੰਮੀ ਜਾਨ ਨੇ ਆਖਿਆ ਸੀ ਕਿ ਜਦੋਂ ਮੇਰਾ ਪੁੱਤਰ ਮੈਦਾਨੇ ਕਰਬਲਾ ਵੱਲ ਜਾਵੇ ਅਤੇ ਫਿਰ ਮੇਰੇ ਪੁੱਤਰ ਦੇ ਸਿਰ 'ਤੇ ਦਸਤਾਰ ਪਾਉਣੀ ਹੈ। ਮੇਰੇ ਪਾਕ ਇਮਾਮ ਦੇ ਸਿਰ 'ਤੇ ਦਸਤਾਰ ਬੰਨ ਦਿੱਤੀ ਗਈ, ਮੇਰਾ ਇਮਾਮ ਰਵਾਨਾ ਹੋ ਲਗਾ। ਜੋ ਹੀ ਮੇਰਾ ਇਮਾਮ ਰਵਾਨਾ ਹੋ ਲੱਗਾ ਅਤੇ ਅੱਖਾਂ ਤੋਂ ਆਂਸੂ ਜਾਰੀ ਹੋ ਗਏ, ਅਤੇ ਆਪ ਕਹਿਣ ਲੱਗੀ ਹੈ ਬਾਈ ਜਾਨ ਸਾਰਿਆਂ ਦੇ ਲਾਸ਼ੇ ਉਠਾਏ ਜੇ ਨਹੀਂ ਰੋਏ, ਹੁਣ ਕਿਉਂ ਰੋ ਪਏ ਹੋ? ਫਰਮਾਇਆ ਇਹ ਬਸ ਬੇਸਾਖਤ ਆਂਸੂ ਨਿਕਲ ਆਏ, ਇਹ ਗੱਲ ਯਾਦ ਆ ਗਈ ਹੈ, ਇਹ ਗੱਲ ਯਾਦ ਆ ਗਈ। ਕਹਿ ਲੱਗੀ ਬਾਈ ਜਾਨ ਉਹ ਤਾਂ ਮੈਂ ਪੁੱਛ ਰਹੀ ਹਾਂ ਕਿਹੜੀ ਗੱਲ ਯਾਦ ਆਈ ਹੈ? ਆਪ ਫਰਮਾਉਂਦੇ ਨੇ ਜਦੋਂ ਨਾਨਾ ਮੇਰਾ ਜਿੱਥੇ ਚੱਲੇ ਜਬਰੀਲ ਬੁਰਾਕ ਥਮਾਇਆ, ਜਦੋਂ ਨਾਨਾ ਮੇਰਾ ਜਿੱਥੇ ਚੱਲੇ ਜਬਰੀਲ ਬੁਰਾਕ ਥਮਾਇਆ, ਜਿੱਥੋਂ ਆਪਾਂ ਹੈਦਰ ਖੈਬਰ ਨੂੰ ਚੱਲੇ ਨਬੀ ਪਾਕ ਨੇ ਆਪ ਚੜਾਇਆ, ਅੱਜ ਕੋਈ ਨਹੀਂ ਵਾਗਾ ਪਕੜਨ ਵਾਲਾ, ਜਦੋਂ ਵਾਰ ਹੁਸੈਨ ਦਯਾਇਆ, ਅੱਜ ਕੋਈ ਨਹੀਂ ਵਾਗਾ ਪਕੜਨ ਵਾਲਾ, ਜਦੋਂ ਵਾਰ ਹੁਸੈਨ ਦਯਾਇਆ। ਇਹ ਗੱਲ ਸੁਣ ਕੇ ਬੀਬੀ ਜ਼ੈਨਬ ਪੁਰਖਾ ਮੂੰਹ ਤੇ ਪਾਇਆ, ਤੇ ਪੁਰਖਾ ਮੂੰਹ ਤੇ ਪਾ ਕੇ ਆਂਦੀ ਏ ਵੇਲੇ ਚੱਲੇ ਮੜੀ ਜਾਇਆ, ਸਦਕ ਵਜਾ ਉਸ ਬਹਿਨ ਕੋਲੋਂ ਜਿਹਨੇ ਵੀਰ ਨੂੰ ਆਪ ਚੜਾਇਆ।
ਓ ਮੇਰੇ ਮੁਸਤਫਾ ਕਰੀਮ ਦੇ ਗੁਲਾਮੋ, ਮੇਰੀ ਤਕਰੀਰ ਆਖਰੀ ਲਮਹਾਤ ਅੰਦਰ ਹੈ। ਮੇਰੇ ਦੋਸਤ ਮੇਰੇ ਪਾਕ ਇਮਾਮ 3000 ਲਸ਼ਕਰ ਦੇ ਸਾਹਮਣੇ ਚਲੇ ਗਏ। ਮੇਰੇ ਪਾਕ ਇਮਾਮ ਨੇ ਯਜ਼ੀਦੀਆਂ ਨੂੰ ਲਲਕਾਰ ਕੇ ਫਰਮਾਇਆ, ਉਹ ਜ਼ਾਲਿਮੋ ਜਿਹੜੇ ਮੈਨੂੰ ਜਾਣਦੇ ਹੋ ਜਾਣਦੇ ਹੋ, ਜਿਹੜੇ ਨਹੀਂ ਜਾਣਦੇ ਸੁਣ ਲਵੋ, ਮੈਂ ਅਲੀ ਦਾ ਪੁੱਤਰ ਹਾਂ, ਮੈਂ ਨਬੀ ਦਾ ਦੋਤਰ ਹਾਂ, ਮੈਂ ਸ਼ਬੀਰ ਹਾਂ, ਮੈਂ ਮੋਮਿਨਾਂ ਦਾ ਅਮੀਰ ਹਾਂ, ਮੈਂ ਸੁਨੀਆਂ ਦਾ ਪੀਰ ਹਾਂ, ਮੈਂ ਸ਼ਬੀਰ ਹਾਂ। ਭਾਵੇਂ ਪੁੱਤਰ ਰਸੂਲ ਦਾ ਨਾਂ ਸਮਝੋ, ਮੈਂ ਮੁਸਲਮਾਨ ਜ਼ਰੂਰ ਹਾਂ, ਸੈਯਦ ਹਾਂ ਪਰਦੇਸੀ ਹਾਂ, ਨਲੇ ਵਤਨ ਕਲੋ ਬਹੁਤ ਦੂਰ ਆਓ, ਪਰਵਾਹ ਨਹੀਂ ਮੈਨੂੰ ਜ਼ਖਮਾਂ ਦੀ, ਇੱਕ ਗੱਲ ਕੋਲੋਂ ਮਜਬੂਰ ਆਂ, ਸਪਰਦਾ ਕੀਤਾ ਜਿੱਦਾਂ ਸੂਰਜ ਨੇ ਮੇਰੇ ਨਾਲ ਨਿਓ ਮਸਤੂਰਾ। ਅੱਲਾਹੁ ਅਕਬਰ ਕਬੀਰਾ। ਸ਼ਿਮਰ ਕਹਿੰਦਾ, ਇਬਨੇ ਸਾਦ ਕਹਿੰਦਾ, ਹੁਸੈਨ ਇਹ ਲੜਨ ਦਾ ਵੇਲਾ, ਗੱਲਾਂ ਕਰਨ ਦਾ ਵੇਲਾ ਵੀ। ਆਪਣੇ ਫਰਮਾਇਆ, ਜ਼ਾਲਿਮ ਮੈਂ ਇਸ ਵਾਸਤੇ ਆਪਣਾ ਤਾਰਫ ਕਰਵਾ ਰਿਹਾ ਹਾਂ, ਇਤਮਾਮੇ ਹੁਜਤ ਵਾਸਤੇ, ਤਾਂ ਕਿ ਕੱਲ ਕਿਆਮਤ ਵਾਲੇ ਦਿਨ ਤੁਸੀਂ ਨਾਨੀ ਅੱਗੇ ਕਿ ਉਧਰ ਪੇਸ਼ ਨਾ ਕਰ ਸਕੋ। ਮੈਂ ਤੇ ਸਾਰੇ ਕੁਰਬਾਨ ਕਰ ਚੁੱਕੇ ਹਾਂ, ਇੱਧਰ ਆ, ਸਿਤਮ ਕਰ, ਹੁਣ ਰਾਜਮਾ ਹੈ ਤੂੰ ਤੀ ਰਾਜਮਾ ਅਬ ਜੀ ਕਰ ਰਾਜ ਆਜ਼ਾ ਲਿਮਾ ਵਾਰ ਕਰ। ਮੇਰੇ ਦੋਸਤ ਮੇਰੇ ਪਾਕ ਇਮਾਮ ਦੇ ਨਾਲ ਕੂਫੀਆਂ ਦੀ ਜੰਗ ਸ਼ੁਰੂ ਹੋ ਗਈ। ਮੇਰੇ ਪਾਕ ਇਮਾਮ ਨੇ ਚੰਦ ਲਮਹਾਤ ਅੰਦਰ 2000 ਕੂਫੀ ਨੂੰ ਵਾਸਤੇ ਜਹੰਮ, 2000 ਕੂਫੀ, ਕਿਸੇ ਦਾ ਸਿਰ ਕੋਈ ਨਹੀਂ, ਕਿਸੇ ਦੇ ਬਾਜ਼ੂ ਕੋਈ ਨਹੀਂ, ਕੋਈ ਜਨਾਬ ਇੱਧਰ ਪਿਆ, ਕੋਈ ਇੱਧਰ ਪਿਆ। ਅਤੇ ਮੇਰਾ ਪਾਕ ਇਮਾਮ ਚੱਲਦਾ ਚੱਲਦਾ ਨਹਿਰੇ ਫਿਰਾਤ ਦੇ ਕਿਨਾਰੇ ਤੇ ਪਹੁੰਚ ਗਿਆ। ਮੇਰੇ ਇਮਾਮ ਨੇ ਨਹਿਰੇ ਫਿਰਾਤ ਦੇ ਕਿਨਾਰੇ ਤੇ ਜਾ ਕੇ ਆਪਣੇ ਫਰਮਾਇਆ, ਜ਼ਾਲਿਮੋ ਇਸ ਪਾਣੀ ਕੋਲ ਰੋਕ ਦੇ ਸੋ। ਮੈਨੂੰ ਸ਼ਿਕਵਾ ਹੈ ਉਹਨਾਂ ਖਤੀਬਾਂ ਉੱਤੇ ਜਿਹੜੇ ਕਹਿੰਦੇ ਨੇ ਹੁਸੈਨ ਪਾਣੀ ਕੋਲ ਤਰਸਦਾ ਰਿਹਾ। ਮੈਂ ਕਿਹਾ ਜ਼ਾਲਿਮਾ ਹਯਾ ਕਰ, ਉਹ ਜ਼ਾਲਿਮਾ ਹਯਾ ਕਰ, ਕਿਹਨੂੰ ਕਹਿ ਰਿਹਾ ਜਿਹੜਾ ਪਾਣੀ ਤੋਂ ਤਰਸਦਾ ਰਿਹਾ? ਇਹ ਉਹ ਹੁਸੈਨ ਹੈ ਜਿਹਦੇ ਨਾਨੇ ਦੀ ਇਹ ਸ਼ਾਨ ਹੈ, ਜਿਹੜਾ ਇਸ਼ਾਰਾ ਕਰਕੇ ਸੂਰਜ ਨੂੰ ਬੁਲਾ ਸਕਦਾ ਹੈ, ਚੰਦ ਦੇ ਟੁਕੜੇ ਕਰ ਸਕਦਾ ਹੈ। ਨਹਿਰੇ ਫਿਰਾ ਤੋਂ ਨਵਾਂ ਤੇ ਕਿਹੜੀ ਗੱਲ ਸੀ? ਇਹ ਬਸ ਤੇ ਇਹ ਸ਼ਾਹ ਹੁਸੈਨ ਤੇ ਸਬਰ ਦਾ ਸ਼ਾਹ ਸਵਾਰ ਸੀ, ਮੇਰੇ ਤੇਰੇ ਵਾਸਤੇ ਪੈਗਾਮ ਸੀ। ਇਹ ਪੈਗਾਮ ਦੇਣਾ ਚਾਹੁੰਦੇ ਸਨ ਕਿ ਨਾਨੇ ਦਾ ਦੀਨ ਰਹਿ ਜਾਏ, ਉਹਦੀ ਸ਼ਾਨ ਰਹਿ ਜਾਏ, ਉਹਦੀ ਆਨ ਰਹਿ ਜਾਏ, ਕੱਟੀ ਜਾਏ ਔਲਾਦ ਹੁਸੈਨ ਦੀ ਬਾਵੇ, ਪਰ ਨਾਨੇ ਦਾ ਜਿੰਦਾ ਇਸਲਾਮ ਰਹਿ ਜਾਏ। ਇਹ ਮਕਸਦ ਸੀ ਹੁਸੈਨ ਦਾ। ਮੈਂ ਸੱਚੇ ਤੇ ਕੁਰਬਾਨ ਜਾਵਾਂ ਮੇਰੇ ਦੋਸਤੋ, ਬਾਕੀ ਇਮਾਮ ਨੇ ਨਹਿਰੇ ਫਿਰਾਤ ਦੇ ਕੋਲ ਜਾ ਕੇ ਪਾਣੀ ਦਾ ਚੁੱਲੂ ਭਰਿਆ, ਫਿਰ ਨਹਿਰ ਦੇ ਅੰਦਰ ਸੁੱਟ ਦਿੱਤਾ। ਮੈਂ ਤੁਸੀਂ ਇਹ ਗੁਮਾਨ ਨਾ ਕਰਿਆ ਜੇ ਕਿ ਹੁਸੈਨ ਪਾਣੀ ਤੱਕ ਨਹੀਂ ਆ ਸਕਦਾ, ਮੈਂ ਤੇ ਉਹਦੀ ਰਜ਼ਾ ਪਿਆਵੇਂਗਾ ਕਿ ਜਿੰਨਾ ਦੁੱਖਾਂ ਵਿੱਚ ਮੇਰਾ ਦਿਲ ਭਰ ਰਾਜੀ, ਤੇ ਮੈਂ ਸੁੱਖ ਉਹਨਾਂ ਥੀ ਬਾਰੇ ਹੈ, ਕਿੰਨਾ ਦੁੱਖਾਂ ਦਾ ਉਹ ਮੇਰਾ ਸੋਹਣਾ ਰਾਜੀ, ਤੇ ਮੈਂ ਸੁੱਖ ਉਹਨਾਂ ਥੀ ਬਾਰੇ ਦੁੱਖ ਕਬੂਲ ਮੁਹੰਮਦ ਬਖਸ਼ਾ ਤੇ ਰਾਜੀ ਰਹਿਣ ਪਿਆ। ਉਹ ਤੁਹਾਡੀਆਂ ਰੋਂਦੀਆਂ ਅੱਖਾਂ ਨੂੰ ਸਲਾਮ ਹੈ, ਜ਼ਿਕਰੇ ਹੁਸੈਨ ਉੱਤੇ ਹੋਈ ਰੋਂਦਾ ਹੈ, ਜ਼ਿਕਰੇ ਹੁਸੈਨ ਉੱਤੇ ਹੋਈ ਰੋਂਦਾ ਹੈ। ਜਿਹਦੀ ਮਾਂ ਨੇ ਦੁੱਧ ਦਰੂਦ ਪੜ੍ਹ ਕੇ ਪਿਲਾਇਆ ਹੋਵੇ, ਬਾਪ ਨੇ ਲੁਕਮਾ ਹਲਾਲ ਖਵਾਇਆ ਹੋਏ, ਵੀ ਨਸੀਰਉਦੀਨ ਸ਼ਾਹ ਸਾਹਿਬ ਕਹਿੰਦੇ ਫਰਮਾਉਂਦੇ ਨੇ, ਕਹਿੰਦੇ ਹੁਸੈਨ ਪਹਿਚਾਨ ਹੈ ਆਦਮੀਅਤ ਕੀ, ਹੁਸੈਨ ਹੀ ਬਿਨਾ ਰੋਇਆ ਤੋ ਆਦਮੀ ਕਿਆ ਗਏ। ਫਰਮਾਇਆ ਬਕਾਏ ਨਸਲੇ ਇਨਸਾਨੀ ਕਾ ਖੌਫ ਥਾ ਵਰਨਾ, ਹੁਸੈਨ ਅਰਸ਼ ਹਿਲਾ ਦੇ ਚੈਨ ਸਗੀ ਕਿਆ। ਅੱਲਾ ਤਾਲਾ ਮੈਨੂੰ ਤੈਨੂੰ ਗਮੇ ਹੁਸੈਨ ਦੇ ਅੰਦਰ ਮੌਤ ਨਸੀਬ ਕਰੇ। ਮੈਂ ਸੱਚੇ ਤੇ ਕੁਰਬਾਨ ਜਾਵਾਂ ਮੇਰੇ ਦੋਸਤੋ, ਕੂਫੀ ਹੈਰਾਨ ਨੇ ਹੁਸੈਨ ਨੂੰ ਕਿੰਜ ਕਾਬੂ ਕੀਤਾ ਜਾਵੇ। ਅੱਛਾ ਐਲਾਨ ਹੋ ਗਿਆ, ਇਬਨ ਸਾਦ ਕਹਿ ਲੱਗਾ ਬਈ ਹੁਸੈਨ ਨੂੰ ਕਾਬੂ ਕਰੋ ਕਿਸੇ ਤਰੀਕੇ ਨਾਲ, ਅਗਰ ਅਲੀ ਦਾ ਲਾਲ ਸ਼ਾਮ ਤੱਕ ਇੰਜੀ ਬਿਫਰਿਆ ਰਿਹਾ ਨਾ, ਸ਼ਾਮ ਦਾ ਸੂਰਜ ਬਾਅਦ ਵਿੱਚ ਡਲੇਗਾ, ਯਜ਼ੀਦ ਦੀ ਫੌਜ ਦਾ ਸੂਰਜ ਪਹਿਲੇ ਡਲ ਜਾਏਗਾ। ਇਸ ਵਾਸਤੇ ਕੋਈ ਤਰਕੀਬ ਸੋਚੋ, ਇਹ ਤੇ ਤਿੰਨਾਂ ਦਿਨਾਂ ਦਾ ਪਿਆਸਾ ਤੇ ਭੁੱਖਾ ਇਹ ਹਾਲ ਹੈ, ਇਹ ਕਿਸੇ ਨੂੰ ਨਹੀਂ ਛੱਡੇਗਾ। ਸਾਰਿਆਂ ਨੇ ਆਪਣੀਆਂ ਤਰਕੀਬਾਂ ਦਿੱਤੀਆਂ। ਇੱਕ ਜ਼ਾਲਮ ਬੋਲਿਆ, ਕਹਿ ਲੱਗਿਆ ਅੱਛਾ ਹੁਸੈਨ ਨੂੰ ਰੋਕਣਾ ਤੇ ਸਿਰਫ ਇੱਕ ਹੀ ਤਰੀਕਾ ਜਿਹੜਾ ਹੁਸੈਨ ਰੁਕ ਸਕਦਾ, ਅੱਲਾ ਕਰੇ ਤੇਰੇ ਸੀਨੇ ਵਿੱਚ ਪੱਥਰ ਨਾ ਹੋਵੇ, ਦਿਲ ਹੋਵੇ। ਇਹ ਜਿਹੜੀ ਮੈਂ ਗੱਲ ਕਰਨ ਲੱਗਾ,
शेख तिबरी लिखता है जिस वक्त एक जालिम बोलिया क्या लगा अगर हुसैन नु रोकना है एक ही काम में जितना हुसैन रुक सकता है नहीं तो शाम तक हुसैन ने सारी फौज खत्म कल्ले ने खत्म कर देनी है। कह लगा की तरीका है जल्दी कर टाइम कौन है गर्दना लाई जा रहा है। कह लगा हुसैन रुकन का एक ही टाइम है एक ही तरकीब है। वो कह लगा की कह लगा एक बंदा टीले ते चढ़ जाए तो अजान शुरू कर दिया टीले ते चढ़ जाए तो अजान शुरू कर दे ए अली दे लाल नू मैं जानना वा। वो कह लगा तेनू पता नहीं वो गर्दना ला रहा है तू अजाना पढ़ा रहा है। कह लगा तू फिर हुसैन नू जानता नहीं ए अली दा लाल है चूहे दे कन्ना ते अजान की आवाज गई इनू तलवार भुल जानी इनू नमाज की फिक्र पै जानी है। अज मैं तू भी हुसैनी कहने अपने आप को मैं तू नमाजा कि नहीं पढ़ने जरा तवज्जो करना किस इमाम हुसैन की गुलामी की असी गल करने पाक इमाम की नमाज वेख उन्हें क्या अच्छा एक बंदे ने अजान शुरू की थी अल्लाहु अकबर अल्लाहु अकबर अशहदु अन ला इलाहा इल्लल्लाह अशहदु अन ला इलाहा इल्लल्लाह अशहदु अन्न मुहम्मदर रसूलुल्लाह अशहदु अन्न मुहम्मदर रसूलुल्लाह। अजान हुई ना इस तरह तलवार ना इंज डिग तलवार थले डिग पई पाक इमाम ने आसमान वाल वेख्या तवज्जो करना दोस्तों आसमान वाल वेखे अर्ज करते ने सोने ला जंग करा के नमाज पढ़ा या ला जंग करा के नमाज पढ़ा हाथ में गैबी तो आवाज आई इन्हों अली बाबे की तरह जंग करके विखाई और माँ फातमा की तरह नमाज पढ़ के भी विखा माँ फातमा की तरह नमाज पढ़ के भी खड़ा दे। पाक इमाम ने घोड़े के उत्ते थे यम्मम किया हर पासों तीर की बुछार शुरू हो गई जो उन्हें वेख्या ना तलवार डिग पई है तो हर पासों तीर वसने शुरू हो गए हर हर पासों पुर पुर जुस्सा तीर नाल परोता कर तयम्मम घोड़े उत्ते नीत नमाज खलोता रही बस दी बारिश तीरा दी मेरा पीर आखे सुबहान अल्लाह रही बस दी बारिश तीरा दी मेरा पीर आखे सुबहान अल्लाह जितो खंजर हेठ नमाज नीती तकदीर आखे सुबहान अल्लाह। ओ मेरे बेलिया जामिया मस्जिद अब्दुल रशीद अंदर नमाज पढ़नी सौखी आओ जामिया मस्जिद अब्दुल्ला अंदर नमाज पढ़नी सौखी आओ अपने घर के अंदर नमाज पढ़नी सौखी आओ लेकिन वेखना हुसैन वाल ओ हुसैनी कहन वाले आओ और रही बस दी बारिश तीरा दी मेरा पीर आखे सुबहान अल्लाह रही बस दी बारिश तीरा दी मेरा पीर आखे सुबहान अल्लाह तो खंजर हेठ नमाज नीती तकदीर आखे सुबहान अल्लाह। मेरे इमाम ने बड़े इत्मीनान दे नाल कयाम किया बड़े इत्मीनान दे नाल रुकू किया बड़े इत्मीनान दे नाल सजदा किया तवज्जो करना मेरे भाइयो जू ही मेरा इमाम सजदे अंदर सर रखिया ना ओ शफी दे बठे अंदर मेरे दोस्त भाई सुहेल दी जोजत दे साले सवाब दी महफिल दिया ना लिया सदका पंजतर पाक दा अल्लाह मेरी बहन दी कबर नू मुनव्वर फरमा दे अल्लाह मेरी बहन दी कबर नू जन्नत दा बाग बना दे। ओ मेरे बेलिया तवज्जो करना ओ जिक्रे हुसैन दी बरकत दे नाल अल्लाह ताला मेरियां तेरियां कबरां भी मुनव्वर कर दे मरदे वेले मुस्तफा दा कलमा नसीब कर दे मेरे मुस्तफा करीम दे गुलामा मेरे पाक इमाम दा सर सजदे अंदर गया इब्ने साद बोलिया कह लगा जल्दी करो हुसैन दा सर सजदे अंदर कलम कर दियो अगर अली दे लाल ने सजदे सर उठा लिया ये सारी फौज खत्म कर देगा ऐ हल ए जल्दी दे नाल हुसैन दा सर कलम कर दिता जावे बारा तेरा कूफी जल्दी नाल मेरे पाक इमाम दे कोल तलवारा लेके आ गए। थोड़ी देर बाद
कम दे थर थर कम दे पिछे चले गए। इब्ने साद कहंदा है की होया जे, कह लगे जालिमा ओ साडे कोल किदी कतल लवा रिया है, ओ जालिमा असी करीब गए या। ओ तवज्जो करना मेरे भाई आओ, मैं अपनी गल नहीं पे कर दो, मैं तरीके कर भला पे पढ़ लवा, तरीके कर भला पे पढ़ लवा। ओ कहंदा की होया जे, ओ कहंदा जालिमा ओ किदी कतल लवा रिया है, असी करीब गए आ, ओ देख कुरान की तिलावत पिया करदा है। अज मैं तू कुरान नु ताकत दे लगा दिता, अज डाइजेस्ट पढ़ने वास्ते तेरे मेरे को टाइम है वे, अखबारे जहां पढ़ने वास्ते टाइम है वे, अज झूठे सहाफियां दे तबसरे पढ़ने वास्ते टाइम है वे, नहीं टाइम ते कुरान पढ़ने वास्ते टाइम नहीं। मेरे दोस्त इसाले सवाब दी महफिल दे हुसैन दा पैगाम दे रहा वा, पाक इमाम दा पैगाम की है, पाक इमाम दी तालीमात की ले। मेरे बेलिया तवज्जो कर लो, ओ कहंदे ने जालिमा ओ किता सर उतरवा रहा है, ओ ते कुरान दियां तस्बीहां पिया पढ़दा है, ओ ते अल्लाह दियां हमदां पिया बयान करदा है, खुदा दी इज्जत दी कसम है ओ कुरान ते कारी ओ तेनू हर जा दिसदे, पर नमाज दा कारी न कोई, ओ कुरान ते कारी हर जा दिसदे, पर नमाज दा कारी न कोई, नमाज दा कारी वीर ज़ैनब दा किदी हेठ खंजर दे गोई, ते नहीं बसदी बारिश तीरा दी मेरा पीलिया के सुभान अल्लाह, रही बसदी बारिश तीरा दी मेरा पीर यके सुभान अल्लाह, तो खंजर हेठ नमाजी नीती तकदीर यके सुभान अल्लाह, ओ मीठा उते मखन पकौना पैंटा टायो का कमे, बचड़े देके दीन बचाउना ए सखी हुसैन दा कम। इमाम अली मकाम जो सारे वापस चले गए, इब्ने साद कहना सिमर जालिमा यजीद दे वजीफे लैन वाले आओ, यजीद दे महाने खान वाले आओ, तू किस बात में जा जाके हुसैन दा सर लाओ। तो जो करना मेरे भाईओ, जल्दी ना तलवार लैके शिमर करीब आयो, जालम ने शराब का गुट लायो, मेरे इमाम दे कोल आयो, तेरा बार मेरे इमाम दी गर्दन तक उठ, लेकिन मेरे इमाम दा सर नहीं पे उतर दो, मेरे इमाम दा सर नहीं पे उतर दो। जालम कदे सज्जे वेंदे कदे खब्बे वेंदे, ते जदों सर नहीं पे उतर दो थर थर पे कंबदे, ते मेरे पाक इमाम ने अज पिछे वेख्या, पिछे वेख के फरमाया ओ खंजर चलाया, ओ तेरा हाथ क्यों कमे कर हौसला गुल कबरा नहीं, ओ जिन्ना रुकना सी ओ तुर गए ने मौजूद अब्बास बेरा नहीं, अब्बास सज्जाद मेरे ते है गश्तारी बीमार है लड़न रवा नहीं, ओ जिवें दिल कर दई शहीद चकर बहरों ना आउन दिमाले। इन्ना लिल्लाही व इन्ना इलैहि राजिऊन। इमाम दा जो शहादत हो गई, इस तो बाद दी दास्तान हो रे। मेरे मुस्तफा करीम दे गुलामो, मेरी सरकार मदीना ने फरमाया इस खातून वास्ते असी हाजिर हाँ, इंतहाई नफीस मैंने बयाशक साहब नाल के दस रहे सन, इंतहाई साबरा औरत, इंतहाई साबरा और इंतहाई नफीस औरत सी, अपने बच्चों नू कुरान पढ़ने वास्ते खुद मसीते छड़ के आना, पर्दा करके खुद मसीते छड़ के आना। और खुश नसीब खातून है कि जिदे छोटे जे बच्चे ने कुरान पढ़ लिया और उस तो छोटा कुरान पढ़ रहा, वो भी इंशाल्लाह नेड़े लग गया है। ए कितनी खुश नसीब माँ होएगी कि जो कब्र ते जांदी गई होगी तो कंज कुरान ने इस्तकबाल किया हो। इस वास्ते दोस्तों मेरी सरकार मदीना ने फरमाया जी फर्मा बरदार औरत अपने खामत की ताबेदारी अंदर अठ दिन गुजारे,
औरत अपने खामद की ताबेदारी अंदर 8 दिन गुजारे। मेरी सरकार ने फरमाया कल कयामत का दिन होगा, अल्लाह फरमाएगा मेरी ये बंदी है तो अपने हाकम की ताबेदारी की, क्योंकि मर्द हाकम होता है ना, अपने हाकम की ताबेदारी की। जा जन्नत के 8 दरवाजे में रखे नहीं, 8 दरवाजे तो जेड़े दिल कर दी गुजर जा। इस औरत का मकाम है जिते उत्ते खामद राजी हो जाए। अल्लाह ने हजूर ने फरमाया अल्लाह भला करे उस औरत का, अल्लाह भला करे उस औरत का जिदे कार खामद आवे तो चेहरा वे के खुश हो जाए। है औरत बंदा जो कम तो थकया टुटा घर आवे ना, औरत को चाहिए है कि कम अज कम बंदा, क्योंकि सारे दिन का थकया है, कम अज कम अपना चेहरा अगर बीमार भी थी इंजदा रख लवे कि हजूर की दुआ मिल जाए। उस दिन दुआ दी उस औरत को अल्लाह भला करे जिदा खामद घर आवे तो चेहरा वे के खुश हो जाए। मेरी सरकार मदीना के गुलाम हजूर ने फरमाया जो जी औरत अपने खामद के कपड़े धोती है, अपने खामद के कपड़े धोती है, फरमाया जिस जिस चीज उत्ते सूरज की रोशनी पैंती है ना, हर वो चीज उस औरत वास्ते दुआए मगफरत करती है कि या अल्लाह इस अल्लाह की बंदी नू जन्नत दमी अपने खामद की ताबेदार है। अल्लाह ताला साडी भैन की कामिल बख्शिश फरमाए, अल्लाह ताला तुहाडे सारिआं दा आउणा कबूल करे, अल्लाह ताला जेड़े उन्होंने अजीज़ व अकारिब ने अल्लाह ताला तमाम नू सबर जमील और सबर उत्ते अजर अजीम अता फरमाए। आखिर दावा अल्हम्दुलिल्लाह والحبيب الذي ترجى شفاعته لكل حول من الاحوال وقضائه مولانا صلى وسلم دائما ابدا على حبيبك خيرك الكلي میرے اللہ تیرے فضل کی توفیق دے نال تیرے بندیاں نے بیٹھ کے تیرا ذکر کیتا تیرے محبوب کا ذکر کیتا تیرے نبی دی یاد کا ذکر کیتا حافظ نبی صاحب کی نعت خوانی کیتی یا اللہ हारूनी साहब की नात पढ़ी जो बयान किया गया हाजरीन ने जो कुछ पढ़िया घर वाले ने भी पढ़ाई की कलाम को हाजिर तान को अपनी मदद बार के अंदर शक्ति को गोली के तला पेड़ हबीब का सदका इस तमाम कलाम हाजिर तान का स्वाब तेरी पेड़ हबीब सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के अंदर हदीयतन तोहफतन पेश करने को फरमा। सोने आका जी तमाम वाले पाक साहब अकरम ताबईन तमाम ताबईन या अल्लाह तेरे मशहूर शहादा के को बला के मुकद्दस रूहों पेश करने को फरमा। या अल्लाह हम तक तीम मोमिनीन और मोमिनात मुस्लिमीन और मुस्लिमात तमाम के रूहों में शरीक करने को फरमा। ए अल्लाह इना नेका पाक के तवस्सुल के नाल मरहुमा मगफूरा के रूहों में शरीक करने को फरमा। या अल्लाह मरहुमा दिया कब्र दिया हशर के मंजना सा फरमा, और कब्र मुता हद निकात की सिर कुशादा फरमा दे। या अल्लाह कब्र को मुका नूर बना दे, रोदा तुम मेरे याद जन्नत बना दे। मेरे अल्लाह उना दी अजीजा ने उना दी सारे सवाब आते नफल सजाइए। या अल्लाह इस नफल इस सदका जारिया कयामत तक उना दे नामा आलम दे दर्ज फरमा दे। या अल्लाह जड़े जड़े लोग इस नफल सुनन या अल्लाह इस सब का अजर उना दी रूह अता फरमा। यार पेजो जलाल पहले के सदका उना दे बच्चियां फकीर सबर अता फरमा। मेरे अल्लाह इना दे घर वाले को सबर अता फरमा। या अल्लाह सब कुछ तेरी रजा की खातिर, या अल्लाह सब कुछ तेरी रजा के नाल है, तेरे हुक्म के बगैर ना किसी को मौत आ सकती है ना किसी को जिंदगी मिल सकती है। या अल्लाह हर काम तो तेरा शुक्र अदा करने हैं। या अल्लाह तेरे हबीब के सदका इना बच्चियां की बेहतरीन किफालत करा। या अल्लाह इना बच्चियां को कुरान की तालीमात अता फरमा, अपने दीन का नूर अता फरमा। मेरे बोले करीम नबी रहमत सल्लल्लाहु अलैहि वसल्लम का सदका इस घर के हर खुशी मदर फरमा। या अल्लाह इस घर को शैतान के शर को जालिमों के जुल्म को हासिल के हसद में खुद फरमा, बच्चियां दे बच्चियां दे नसीब बच्चे फरमा। मेरे अल्लाह बीमारियों को शिफा अता फरमा। जड़ी जड़ी दवाई ना कही या अल्लाह कुछ दवाएं दिल अंदर होती हैं, मेरे अल्लाह जो कुछ तेरे को मकसद है वो भी अता फरमा, जो नहीं मकसद के साथ आल नमाजी बना दे, कुरान पढ़ने वाला बना दे। या अल्लाह अपना जिक्र करने वाला बना दे। करीम घर वाले ने 6 कुरान-ए-मजीद 144 यासीना फिर मजीद पढ़ाई आई है। या अल्लाह तू सबको जानना है, इस सारे कलिमात को अपनी मुकद्दस बार में कबूल फरमा। या अल्लाह इस कुरान के सदके इन्ना मुबारक दिना दिलाता के सदके, या अल्लाह मेरी बहन के अपना खुशी फजल फरमा, अपने रहमत वाला अपने करम वाला फजल वाला मामला फरमा। या रब्बे जो जलाल सला उठना बैठना चलना फिरना हुजूर की सुन्नतों की मबनी फरमा। अल्लाहुम्मा रब्बना तकब्बल मिन्ना इन्नका अस्समीउल अलीम व तब अलैना इन्नका अत्तवाबुर रहीम। सल्लल्लाहु तआला अला हबीबिना।